हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने करी है दोपहर के टाइम से। ये ना सांझ है और ना सवेरा है, ये बज रहे हैं 12 दिन के। तो कुछ काम तो कर लिया था और कुछ रह रहा था। बारिश लगातार हो रही थी, 11, 11:30 बजे सी थोड़ी सी हल्की पड़ी है और छिड़का छाड़की सी तो भी बीच बीच में चाल रही है इसकी। सामण की सी झड़ी तो इसने लगाए राखी है। आज सुबेरे 4, 4:30 बजे तो यो बरसण लग गया था और बच्चे स्कूल में भीजते हुए गए थे, तो इस मारे बालकां की कर दी है मास्टरां ने छुट्टी, क्योंकि आधे तै ज़्यादा बच्चे खेत खातां में तै आवैं हैं तो वो बिल्कुल भीज गए थे। कईयां कै इसा है कि भाई साधन की सुविधा नहीं है, उनने पैदल आणा पड़े है, तो वो किमे न किमे जुगाड़ करके आए थे, लेकिन ज़्यादा भीज रहे थे और कम सूख रहे थे, तो मास्टरां ने भी फिर बच्चे घर ने भेज दिए थे। आज जल्दी छुट्टी कर दी थी, इस वजह से बालक भी आज घर ने, छुट्टी बरगा ए प्रोग्राम था। यो आ लिया था 9 बजे सी और बड़ना आ लिया था 12:30 बजे सी। तो बालकां का बस यही था, सुबेरे गए तो थे ये सोच कर न कि भाई 2:30 बजे आणा है। सुबेरे रोटी पाणी खा खू कर न ये भेज दिए थे स्कूल में। मखा चलो 2:30 बजे तक राहत मिलेगी, लेकिन यो 9 बजे आ लिया। और फिर बाद में मौसम देखते हुए इसका कर गया चटपटी चीज़ खाण ने जी, तो यो बोल्या कि आज बणा ले पकौड़े। बेसन धरया था, वो धरया धरया ज़्यादातर खराब हुआ। तो मेरी सिस्टर आई थी जिद वो उसने मंगाया था, तो इस वजह से वो धरया ए था। सब्जी सब्जी बड्डे वाला लड़का खावे कोनी है, कदे कदाऊ बस दाल बणा ली, जिस तरियां की भूंद कने जो बेसन की दाल सी बणाया करां, वो बणा ली थी। रोज की रोज तो वो भी नहीं बणा सकां, तो कई दिन का बेसन धरया था। तो सोचा कि चलो ये बेसन भी काम लाग जाएगा और बच्चा कह रहा है तो बणा कर ने इसने दे द्यां। तो बर्तन वगैरह मेरे सारे पड़े थे, क्योंकि बाहर न हो रही थी बारिश और ये बर्तन पड़े थे, तो मखा चलो पकौड़े बनाने का बाद में सारे बर्तनां का काम करूँगी, क्योंकि जो काम है वो चाहे बारिश हो और चाहे ना हो, काम तो चाहे बखत तै कर लो चाहे वारी कर लो, करना है ही। तो बस इसने ज़्यादा जी ने बिचा राखी थी, क्योंकि दोपहर की रोटी बनाने की खातिर मैंने चून ओसन लिया था, लेकिन इसने साफ साफ मना कर दिया था कि खाऊंगा तो पकौड़े खाऊंगा, नहीं तो मैं रोटी नहीं खाऊंगा। तो इस वजह से फिर इसकी जिद का आगे तो घुटने टेकने पड़ेंगे, क्योंकि एक अपना मन करे है तो थोड़ी सी लापरवाही कर दिया कि छोड़ दे, क्यों इतना ताम झाम करे, लेकिन बालकां का आगे तो घुटने टेकने ही पड़े हैं। और ज़्यादातर छोटा उस्ताद जो है ना, ये जिद्दी भी ज़्यादा करे है और मेरे पे पिटाई भी ज़्यादा करवावे है अपनी। तो चलो, मैं इस तै बात करती करती अपना यो काम दोपहर का कर रही थी। और पकौड़े बनाने के बाद में हटी भी नहीं थी, इतना आ गया था बड्डे वाला। तो बड्डे वाले ने भी आज मन बना लिया था कि मैं भी पकौड़े खा लूँगा, मम्मी रोटी बेशक तै मत बना। कुछ फल फ्रूट ल्या के धर राखे हैं इनके, तो दिन में एक आधा झोटा फिर ये सेब साब खाण का लगा ले हैं। तो चलो, इस बहाने तो फल भी तो खाया जावे है, नहीं तो ये बहुत ज़्यादा लापरवाही कर ज्या चीज़ खाण में। और वो जिस तरियां की सब्जी लेण जावे न, तो दुकान पर कुछ फल वगैरह धरया हो ना, तो वो उनका ये मन कर जा कि चलो बालक खा लेंगे, मैं लेके आ जाऊँ। तो एक बार 1-1.5 किलो सेब लेके आ गए थे, कम से कम 15 दिन तक म्हारे फ्रिज में धरे रहे, लेकिन कौन सा ने नहीं खाए। वो मन्ने 2-3 दिन में एक सेब पूरा कर लिया करती, क्योंकि चीज़ हो है ना जिद, उसकी कदर कम हो जाए है, तो इस वजह से फिर चीज़ ल्याण ना मन भी नहीं करे। तो मैं तो उनने मना कर दिया करूँ, अगर वो फ़ोन करके मेरे तै कुछ भी खाण पीण की चीज़ बूझ्या करें तो मैं तो मना कर दिया करूँ हूँ। हाँ, पीछे तै ये कई बार ये कह दिया करे कि समोसे ल्याइए, बर्गर ल्याइए, ये आजकल के बच्चे खा कर बहुत ही ज़्यादा राजी हों। जो शरीर में फ़ायदा करे ना, वो चीज़ ये खा कर राजी नहीं रहेंगे, और जो नुकसान करेगी ना, उस चीज़ कानी भाज भाज कर चाहेंगे। तो इनका ये है, इनका कोनी, हर एक बच्चे ने ये चीज़ पसंद है और ये शरीर में नुकसान भी बहुत ज़्यादा करे हैं। तो ये पकौड़े बन के हो गए हैं तैयार, और ये मैं बनाऊँगी अपनी एक कप चाय, और फिर चाय के सेती दो चार पकौड़े खाने के बाद में फिर अपना दिन का काम की तैयारी करूँगी। तो ये हरी मिर्च हैं और तोरी हैं और ये केले हैं और ये फ्रिज में सेब रख रखे हैं, क्योंकि फ्रिज मैंने बंद कर राख्या है मौसम के हिसाब से, बस थोड़ी सी बार चला लिया है इसने शाम के टाइम पे, फिर भी पूरा दिन इसे तरिया ठंडा रह जा है। और ये झड़ी फिर लगा दी है राम ने, इतनी बार इसने सांस लिया था और फिर बारिश चालू हो गई है। बादल चुगरदे तो घुट रहा है और इब लगा दी है इसने झड़ी। ये सारे काम होने के बाद में जो मेरी चाय बनाई थी वो मैंने ले ली है और बच्चा का सेती मैं लागी हूँ ये पकोड़े खाण की खातिर। तो आ जाइए आप सब भी खा लीजिए। आवाज़ तो मैंने साथ ही साथ भर दी थी, लेकिन उस आवाज़ में बीच बीच में जिस तरिया की ये टैब की आवाज़ है, बच्चा का जो ये गाने गुने चला रखे थे, इनकी आवाज़ आ गई थी। बीच में फिर टीवी चला के छोड़ रखा था, तो उसकी भी आ गई थी। नए नए यूट्यूब पर काम करा हाँ, तो इस चीज़ का भय भी ज़्यादा लागण लाग जा कि कदे कॉपीराइट आ जा, किसी भी चीज़ की लापरवाही नहीं कर सकते, तो इस मारे फिर आवाज़ सारी बंद कर दी थी। और ये दोपहर का खाना पीना होने के बाद में ये ठा लिए हैं मैंने कपड़े, क्योंकि बच्चा की ड्रेस ही निकल गई थी। ये टाइम सिर आ गए थे, तो इनकी भी ड्रेस धोनी थी। और कल ये है कि बुधवार है, तो कल लग गई इनकी सफ़ेद वाली ड्रेस, तो ये भी मशीन तो चलानी है, साथ ही साथ ये कपड़े भी धो कर ने बिलंगनी पर डाल दूँगी। और ये अपना काम की दिन की शुरुआत हो गई है। आज दिन की शुरुआत काम की चालू हुई है 1 बजे, ना सुबेरे का टाइम और ना शाम का टाइम, तो यो तो टाइम है। और आज तो इसी तरिया मेहनत करी, साथ ही साथ आवाज़ रिकॉर्ड कर करने, क्योंकि एक भी क्लिप की आवाज़ नहीं चालू करी इसने, क्योंकि बीच बीच में कुछ ना कुछ परेशानी हो जाती इस वजह से। वो तो पहले भी मैंने आप सबसे बता ही दिया। और आवाज़ रिकॉर्ड करती आनी बाहर ने चालण लग गया है ट्रैक्टर, उसकी भी आवाज़ आंदी होगी तो उसने कर दियो इग्नोर, क्योंकि बार बार में मैं आवाज़ काट काट कर नाट कर रिकॉर्ड नहीं कर सकूँ हूँ। बार बार में मन्ने लड़के के पास में जाना पड़ा है। तो ये आ गई हूँ मैं, मशीन मन्ने आज भीतरे रख दी है, क्योंकि 3 दिन तो लगातार बारिश हो रही थी और मैं भी ये सोच रही थी कि ढकने तक कोई ना पानी नहीं पड़ेगा, लेकिन इसके कटका में पानी जावा था, तो इस वजह से आज फिर मन्ने या मशीन बाथरूम में रख दी है। इतना बारिश होगी, इतने इसने बाथरूम में रखूँगी और बाद में फिर इसने बाहर ने निकाल दूँगी, क्योंकि है ना बाथरूम थोड़ा सा छोटा है, लंबाई में तो सही है लेकिन थोड़ी सी चौड़ाई में कम है इसका। वो तो नहांदी आनी थोड़ी सी परेशानी हो जाए है। और फिर मशीन का पानी पुनी निकाला हन तो सारी आने यो बाथरूम सूखण भी नहीं पावा है। बड़ा बाथरूम होने तो नु एक कोण में लगा कर न और फिर छोड़ दे, वहीं तो टूटी होगी, उड़े ही सारा काम हो गया, तो इस मारे मन्ने यो बाहर ने निकालनी पड़े है मशीन। तो चलो, इतना बारिश होगी, इतने इसने भीतर रखे रखूँगी, बाद में देखांगे जो कुछ होगा। तो ये बस तूड़ी गेर का आई थी तासला में सुबेरे, तो ये तासला इसे तरिया धरया था, बारिश में नहीं धोई इसकी तूड़ी। तो ये मैं बर्तन मांजूंगी और इसने तासला ने मांज मूंज के ने और अपना अगला काम की स्टार्टिंग करांगे। तो चलो, ये है आज का ब्लॉग। ये दिन में काम की शुरुआत इस टाइम हुई है और बस यही क्लिप बनान पाऊँगी आगे। तो फिर ये लगातार एक साथ काम करन की जुटना पड़ेगा, नहीं तो फिर शाम की बारिश का टाइम हो जाएगा। तो इस ब्लॉग का तो मैं करूँगी यहीं पे एंड। फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के सेती। और जो भी नए जो बंदे जुड़े हैं, उनते रिक्वेस्ट है कि चैनल ने सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे और हो सके तो कमेंट भी कर दिया करो, वो आपकी मर्जी है। कमेंट अच्छे करो तो ठीक है, नहीं तो फिर बेशक तो टाल कर दिया करो, तो ये आपकी मर्जी है कमेंट की। तो कल फिर मिलांगे, धन्यवाद जी।